भाई हो आज 4-5 दिन से मौसम गरमौले रहलक ह। ठीक बा, आज बारिश भइल बा दबा के। देखो कितना मस्त झमाझम पानी पड़ता। दबा के बारिश भइल, एकदम गर्दा उड़ गइल बा, सगरो पानी पानी हो गइल बा ना। आज मौसम हो गइल ठंडा। 4-5 दिन से एकदम बुझाता लो कि हालत खराब कर दी। सब धान सुखत रहल, मकई सुखत रहल, लेकिन बारिश जब देखत मजा आ जाता एकदम बारिश। वही में हमनी के एकदम कचौड़ी के जुगाड़ हो गई। कचौड़ी बने लागल, लेकिन एकदम ठोका ठोका गइल बा, बेलाता छनाए के भी शुरू। मस्त कचौड़ी बनल। बारिश के मौसम में कचौड़ी बड़ी मजा आवेला खाए में। आने रखा गइल ना, एकदम जबरदस्त रौनक। देखो कितना मस्त बा एकदम कचौड़ी के एकदम छना रहल बा। अब थोड़ा देर के बाद लियाई और लेके खाइल जाई। मुंह में पानी आ जाता। हाँ देखता है में समोसो बा ना, मूंग के दाल भराइल बा में, मूंग के दाल और मैदा के कचौड़ी बनता। और बारिश के मौसम में कचौड़ी खाई दबा के, और पुदीना के चटनी। कितना मस्त एकदम फुलुक फुल मजा आ जाता। चूरी पुदीना की चटनी है लियाइल हाथ में। कितना मस्त मजा आ गई यार, कितना मस्त मजा आ गई, जवाब नहीं था। आनंद आनंद ही आनंद। तो देखें अभी हमारे बाल बुतरू लोग बैठल वालो और कचौड़ी के आनंद लेता लो। अच्छा लगे तो सब्सक्राइब करें, कमेंट करें, फॉलो करें। हाँ नमस्कार, जय हिंद, जय भारत।